कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठे डाय शाणे, तरुण मंडळी, बालमंडळ, गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोरसेना, लावा लष्कर, याडी बाप, भाई बेन, फुफी फुफा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठी याडी, मोटो बाप आणि दूर दूर आजगुण बसनेर अभिमानी भक्तजन। आते लगस हमारे जेना सुंदर असो गोरमाटी समाजेमा हमारी गायिका जेना उज्ज्वलाताई सुंदर असो कार्यक्रम किदी आणि तम सांभळे जेर बदल धन्यवाद। आज आपणे नगरीर माईती आपण याडी स्वर्गवास वेगी। भगवान जे याडीरो आत्मा तारे कन आयच, एन सुख शांती जागा द, पुन्हा रूपी मनक्यारो जन्म द, वेरज गुण कार्य शेवटी घडे तो भगवान तोन वंदन छ। जेना धोंडाबाई अलू राठोड याडीना परिपूर्णार्ध 13 दनेर तेरवी, दन भरेरो कीर्तन आणि कीर्तन वेरे बाद अन्नदान, अन्नदान वेरे बाद रात भरेरो भजन, सुंदर असो भजन हमारे उज्ज्वलाबाई। जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करू 16वे सकळ जन। जु जु सद्गुरु महाराज, जु जु सद्गुरु माऊली ज्ञान दिनो, जु जु एक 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 प्रसाद तमार लगस वाटेर कोशिश किदी, सुंदर असो गायन किदी, ओर म सोन सुद्धा कोटी कोटी प्रणाम। आणि उंदुरे आंगा हमारे राजू महाराज रेवा शिसरा रामनगर, ए सुद्धा उंदुर आंग दितीनो एक दी भजन बोले, उंदुर सुद्धा सुंदर असे भजन तमारे मुखेती, उंदुरे मुखेती तमारे काने लगत संभळाय। भगवानेन वंदन करू छु की प्रभु, हम सुद्धा वेडे वाकडे गाईन देवा नाव तुझे घेईन, एक छोटेसे मुखेर माईती दी शब्द वर्णन भगवानेर करतानी मुंग्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता घडो मा पुण्यरासी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। श्री महाराज की जय। जगदंबा देवी की जय। देवतालाल महाराज की जय। सामगी माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। शिवशंकर भगवान की जय। प्रभु अंबाजी महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। आदि आनंद की जय। गुरु साधु संतान की जय। गुरु श्याम महाराज की जय। करा बापू, आवाज साफ करा। हॅलो। करतानी भगवानेन वंदन करतानी मुंडांगरे कार्यक्रमेन सुरुवात छ सज्जनो। ए सेवा भाया जगदंबा देवी, तारे सवाई गोरमाटी समाजेन भगवान दुसरो छेनी, आवडा कार्य करतानी तू चलेवो करतानी संत श्री सेवादास महाराजेन वंदन करन कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज की। कोण भला। चराचरे माई वास करेवाळ चैतन्य शक्ति। वा, वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमलेन नमन करतानी मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात कर। वा, वा, वा। ए सेवा भाया। अरे वा। तार सरीको भगवान गोरमाटी समाजेम छेनी। छेनी रे भिया। सात समुद्रे पर मलाण छेनी। छेनी। सेवा भाया सरीको देव गोरमाटी समाजेम। हा, छेनी रे भिया। मळेवाळो छेनी। वा, वा, वा। करतानी सेवा भाया तन वंदन करेच, भाटारो नगारा, पानेर थाळी, काकडीर झांज वजान चलो। शाबास। ए गोरमाटी समाजेन भजन कीर्तन शिकागो। वा, वा, वा। आज हमारी याडीर आत्मा तार कन आयच। आयच। पुन्हा रूपी मनक्यारो जन्म द। वा, वा, वा। वेरोज गुण कार्य शेवटी घडेत करतानी भगवानेन वंदन करतानी। शाबास। मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करालो छु। वा। ए हाक मारू आगो मारो हरी। ए हाक मारू आगो मारो हरी, अवतारी रे। ए हाक मारू आगो मारो हरी। ए हाक मारू आगो मारो हरी, अवतारी रे। ए बाजरी लगडी दो हात माई। सोबतेरे माई, तो जंगल माई। एक दे आजो मारो हरी, एक दे आजो मारो हरी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। Hello, hello. अरे वाह, अरे वाह। ए हाक मारू आजो मारो हरी। वा, वा, वा। ए हाक मारू आजो मारो हरी। शाबास। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। अवतारी रे। जगदंबारो पुजारी। या भजने पर हमारे मोताबाई भावराव चव्हाण, रेवाळ रामनगर, बराबर? इंदुरे सामती हमने 51 रुपया आणि हमारे साहेबराव, हा, सॉरी, साहेबराव भाऊसाहेब चव्हाण, इंदुरे सामती हॉटेल स्वप्नपूर्ती रामनगर ई हॉटेल छ आणि सत्यजित विजय बार, बराबर? हा, सत्यजित बियर बार, ई माजलगाव। इंदुरे सामती सुद्धा हमने 51 रुपया बहुमान छ आणि हमने कनेती प्रेम देवाळो हमारे राजू भिया, रेवाळ रामनगर। इंदुरे सामती सुद्धा हमने 101 रुपया बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज उंदुर सुखी रखाड, उंदुर बाल बचियान, उंदुर कुटुंबे माई सुद्धा अनमोल रखाड, असो वंदन करन कार्यक्रमेन सुरुवात छ। वा, वा। ए मोत सेवा भाया। शाबास। तारे बिगर सेवा भाया। हा। हमारे गोरमाटी समाजेन देव छेनी। छेनी रा। आवडा बाजा तू देखो वतराज कोनी। वा, वा। म्हणजे काही किदो? काही रा। चुरी राजा। अनिल। हा, तोळीराम चव्हाण, राहणार भटकी तांडा, तेरगाव, एंदुरे सामती हमनेन 201 रुपयारो बहुमान छ। सोदा भाया जगदंबा देवी, तपस्वी रामराव महाराज, उंदरे संसारेर मा सुखी रखाड। एक समुद्र मध्ये मिळेलो फुल करजू, संसारे माई अनमोल रूपी रखाड। करतानी तन वंदन करेल छ। जुरी राजा। करतानी संत श्री सेवादास महाराज नमन करतानी मुंड्यांगीर कार्यक्रमेन सुरुवात छ सज्जनो, कार्यक्रमेन निमित्त असो छ। वाह। हमार साहेबराव भिया हमारो कनेती प्रेम एक नातो छ। आवनी, आवनी, घणो कनेती नातो। थांब रे तू। रामनगरीर माई म सात आठ वेळा आन चलो गो। तो काई वर्ल्ड कप दा काई तो नाम? काई कर भाई ना। आवनी, तू आन गो। अन म काई आवडा मोटो महाराज बी छे। छे नानक्या सो काले नी हो, आज लायचा दवाखाने माईती वटान। अन म काई वतरा ज्ञानी बी छे। छे, छे। हा। एक साधा भोळो मनक्या छू म। दादा, विको कम करायचं। खालचं विको कम करा आणि खालचं फक्त त्याला ट्रिबल द्या। तूच चले जो नी बुजवत। म काई वतरा मोटो महाराज छेनी। छे, छे। पण साहेबराव भियार मन फोन आयो। तोन फोन आय? हा। का कोनी आय? श्रीदेवी मुरगी जना ती तारो नंबर लागगो छ नी। काई मत क तू। आवनी, माई धर्मेंद्र चलेच गोच बिचारो। हनु छेनी वात। हा। भियार फोन आयो, महाराज के लागो आपणेन। वा, वा। आपण सासरवाडी के लागो, आपण सासू एक्सपायर वेगी, आपणेन जायेर छ। जायेर छ। मको तारीख क? आवनी, आवनी, आवनी। तो काई हरकत छेनी, मको 23 तारीखेन आपण आ जाया। आ जाया। हा। वा, वा। मको आऊ छू। कतराक दो छो? ए। पिसा मिसार वात कोनी को। ले सोय आवाज नी नी। कुछ नी, भिया आतच म पिसार बोलोच कोनी। भिया अनु कमत। को काई? अनु कमत। काई अगो? डीए कोनी वाटेप जान विचकायन लग जाय वाळा छा। आंग वाटेप डीजल मळरो कोनती। देख नी। हा। भिया वर बोले प्रिय आवगो छू म। आवगो तो आवगो। का की परिसरेर माई आऊ करू छू, अंदर मालम साहेब महाराज एन दज भालो। आवनी, आवनी। चलो ठीक छ करतानी पिसार वात काई। हा। एक कनेर संबंध छ आपणो। छनी, छनी। बराबर? हा। आणि असो सो एक देखनी डिझेलेरो। वा। कमतरता वे लागो। कमतरता वे लाग। नटकरन परळीम डिझेल मळो मन। आवनी, वाटे लागो, आप बचिया तरी कुकाई करन क्यान लेल दो वाग्या। तो वटान ताणी 30। हा। हा। वा। 30 लिटर गाडी माई नाको। अन 35 लिटर क्यानेम भरन लाय। 35 लिटर क्यानेम भरली तो। म्हणजे सवारेर तारीख डुबार छे। हा, लवाड कोनी, तमार परळी मळो डिझेल। वा। चलो ठीक छ, कमी जास्त वेतो रच। शाबास। पछ भियारो फोन आय करतानी और फोनेर पे हम हाजर वेगे। वा, वा। हम काई वतरा मोठे महाराज छेनी। छे, छे। हम काई पंडित विद्वान कोनी। वा, वा। दोपेर कीर्तनेर कार्यक्रम हमारे उत्तरेश्वर महाराज यादव वागीकर इंदुर सुंदर असो कीर्तनेर कार्यक्रम हुयो, वंदुर प्रवचन तम सांभळे। वा। हा बाला हमार उज्ज्वला ताईर सुद्धा सुंदर असो मुखेर माईती निकळो जो कोण एक प्रसाद तम लिदे। वा, वा, वा। भगवानेन ऊच केर छ, हम भी काई वतरा ज्ञानी छेनी, पंडित छेनी, प्रभु तमारे चरणे प्रिया मातो मेलतानी। वा। मुन्यांगीर कार्यक्रमेन सुरुवात करेवाळा छा की जीवणा अनमोल दिनो छ। शाबास। आज हमारे याडीन बाप स्वर्गवास वेगो ताई केरी ती, हमारा बापेर तेरवी सुद्धा वो आई ती। वा, वा। आणि आज ये याडीरे कार्य सुद्धा उंदरो नंबर लागो, एन बी भाग्य लागच। लागच रे भिया। ऐसे भाग्य लागे कोणाला? वा, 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 वा। जो काहीतरी भाग्य लागच। लागच। आणि जीवनेमा अतानी सुंदर असतो देह परमात्मा दिनोच। वा, वा, वा। ओ भगवानेन वंदन करेर छ की प्रभु। आओ। तारे सवाय हमनेन तारे वाळो कुण छ? हा। आणि तारे सवाय हमनेन आधार छच कुण? वा, वा। पण असो जीवन तू दिनोची। दिनोची। कधीतरी एक दन जायवाळो संत कच। हा। जीवनेर माई अतानी। वा, वा, वा। एक जाग तुकाराम महाराज केमेलोच। शाबास। काळाची उडीला पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एकाच कृपाने वाचोनिया रे. बाबा, वा, वा, वा। जीवनेम कोई केरी छेनी, साधु संत कछ। शाबास। ती आज हमारी याडी चलेगी। वा, वा, वा। आज ई पसारो छोडतानी चलेगी करतानी संत कछ। हा। म कोनी केरो? हा, बरा। संत के। काई रा? लेयेन आयो सरदार. वा, वा, वा। लेयेन आयो सरदार. शाबास. जीवन मारो जायेन. सरदार. वा, वा। जीवन मारो जायेन छेनी तयार, जीवन मारो. वा। जायेन छेनी तयार. एक एक येवनीमा कोटीरो फेरो. वा, वा, वा। नट करतानी भिया जलम मरो. ए वा, वा, वा। एक दन मनक्या मरण जायेरो. शाबास। खाली हात आयो, खाली हात रेवाळो. वा, वा, वा। जीवनेर भरोसो छेनी सज्जनो। वा। संत के, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। शाबास। कितने सिंह चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। जंजीर। हा? हा। पण असो जिंदगी परमात्मा दिनो छ। वा, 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 वा। आज ऊ याडी चलेगी। चलेगी। आज ओ बेटी बेटा नाराज छ, बेटी बेटा माई शब्द, याडी म्हणजे ई शब्द चलोगो। चलेगो, चलेगो महाराज। खुडगो आज। हा। हा, याडी शब्द चलोगो, संत एके ठिकाणे के। के, के, के। स्वामी तिन्ही जगाता आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा बापा विना भिकारी रे. बाबा, अरे शब्देर माईती याडी आणि बाप चले गे। वा, वा, वा। जे जीवनेरो संपूर्ण संपगो, जीवनेर माई काई भरोसो छ? छेई रे भिया। जीवनेर माई से मळ जाय, पिसा मळ जाय, आदला मळ जाय, फक्त संसारेम गुतारेचा आपण। वा, वा, वा। फक्त संसारेम केरेचा, बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, पलाट मार, नातीपोत मार, गणगोत मार, बालबच्चा मार, नातीपोत मार, गणगोत मार, घर मार, दार मार, खेत मार, पलाट मार, गावडी मार, केलडा मार, छेळी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिला मार, मात मार, जुये तार। लेलं नी फटफट ले रोन। देरे जको लक्ष्मीन कन खिचच मन क्या, लक्ष्मी थाम करन। पिसा पिसा मत करी। अरे लक्ष्मी लेणो लागच वेंडो। वरस सराय आणि पिसा पिसा। पिसा केर छेनी, ये देशेरो उपमुख्यमंत्री अजित दादा। तार सगा सण वेतो काय? हा, म्हणे पण नाम कशेन लेरोची? तोन काय गरज छे काय होती? अजित दादा कन, हा, 17,000 कोटी रुपया। पण तोन कतरा दिनो तेरवी करेरू? थांब नी पण। हा, चालेल। 17,000 कोटी रुपया। ई मोपेन गोतो। येरो घरेर दरवाजो मोपाय नी, ओत मोपेन चालो। ई मार भाई छ नानक्या। ई मोटोस। म मोटोस। ई आलडान सुगारोच, म बलडान सदर रोजू। वारू तरी जलम गेचा बापू। ई म आंगडीती ताजा छ, म आंगडीती हानू छु। हा, सुकलो छी नी तू। नानक्या भाई बी छ। हा। नानक्या साठ भाऊ बी छ मारो। बाजू कतीच मळरी ती कोनी नी। मळरी ती ढेर। हा, मळरी ती कोनी। मळरी ती पण हमार भाग्य। भाग्य। किस्मत हमारो। हा। तिन्ही भाई एक जाग लको। लको, लको। हा। बरमे then B काम कोनी येतो काय को? म्हणजे? हा, निंदे माती उठो उठो लक नाको बिचारो। ही काही कची? हावनी, हावनी। खरो साठ भाऊ छाम तिन्ही भाई। वा, वा, वा। हा, ई नानक्याच माती। ई मोटो। अन साठ भाऊ बी नानक्याच। हा। जगेरच हमज वाया किदे जा। ये नुजलान बेस गेच बिचारे। अन मार मोठे भाई दी साळी र। आम दोई वेन डोर लाय, बेसी डोरन लावजू। दिय। थांब नी पण हे। दी साळी र, मार ससरो के लागोस, मार बापेन समदी। ले जाओ, घरे मार बोजा। ए हानु कोनी को रे। ई लबाड बोल रोची। नुज कोनी। हानु कोनी को। हा। म लबाड बोलू माती लबाड वेनी बे ना। कसेन वेन जाय, माळकरी मनक्या छी नी तू। म लबाड बोलूच नी। तापरे आज देश बजरोज करून तर राते 9 वाजता चलो आयची अंधारे। माती लबाड वेईच नी। हा, कसोच वेई नी। अन म लबाड बोलूच नी। अजिबात बोले नी। म जर लबाड बोल रो। रातभर हम ढोलकी वजाळो मर जाय। मरण देख नी। तू कशानी एक करन तुकारी मार रोची। मार ससरो के लागो मार बापेन समदी कला तार दी लार छोरा छ। दीच कला तार लाल बाल शान। अन मारी दी छोरी छ। अन एक छोरी तो तार मोठे छोरान दे मेलो छु कला। वा, वा। वटान दाणी दोई छोरी मार तोन, तार दोई छोरान देणो लागस। देणो लागस। अन तोन लेणो लागस कला। लेणो लागस। हम बी लेल दे। लेल दे। दोई साठ भाऊ छा सगे। अबे ताऊ सगेर बाटी छे। ई हमार साळो छ। ई मुंडे अंगेर जिल करो जको गोलिया। तिन्ही भाई रो भे ना। एकलोच छ साळो। एकलोच छ। 5 किलो सोडा लार बकेट फ्री। आवच नी बंपर, आवच नी रू मोटो। पातळो सडक रच। मत करे। हमार तिन्ही भाई रो साळो। हा। हा, ई बेटो जो हमार मामा। ई हमार मामा सणमण गोविंदा। हा, गोविंदा छ बाबू। काई मत करे। हाल रान वटा पंचर भोगोला करन खपकावस। काई मत केतो रा। वा। करतानी देख प्रेम लागेच। लागल, लागल। हा, कती कती बी हमने ना। वा। भजन असो मोको मळच की हमने उज्ज्वला ताई सरीक बी एक गोरमाटी समाजेम वसो कोकिळा आवाज छ। वा, वा। अन सुंदर एक बाईन्या म कुचकी ओन मनेर मुजरा दुचू म। हावनी, हावनी। ओर सरीक भजनेन बोलेवाळ बाई। हा। दुसरं बाई छेई, छेई। ये तालुकार माई, ये जिल्हार माई कोनी मळ। वा, वा, वा। अतरा सुंदर असे आवाजेर माई। वा। आणि सुंदर असो परिवार, वरवन परिवार सुंदर असो छ आणि वरवन परिवार आणि वरवन कुटुंबेन। वा। जु जु वरवन सद्बुद्धी आणि विचार वन सद्गुरु दिनोच वतरा वतरा प्रसाद वेटती चली आवच न प्रेम लागच। शाबास। अतरा मने भावेती भजन करच वसो मने भाव भगवान। वा, वा, वा। सुद्धा सुखी रकाडो और परिवारेन सुद्धा सुखी रकाडो और बाल बच्चान सुद्धा कोटी कोटी प्रणाम रकाड। सेवालाल महाराज असो वंदन करूचू। दिगंबर आलू। राठोड, शारदाबाई दिगंबर राठोड, एंदुरे सामती हमनेन 51 रुपयारो बहुमान छ आणि हमारे राजू भाऊ रेवाळ रामनगर, एंदुरे सामती सुद्धा हमनेन 101 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। कारण लेन आयो सरदार रे, लेन आयो सरदार। वाह, वाह। बहुत बढ़िया। हाणो, हाणो। बेटी बेटा देखा याडी दीकरी कोनी। अरे छोडताणी याडी केवडी चलेगी। बेटी बेटा देखा याडी दीकरी कोनी। 13 दन वेगे या केवडी चलेगी। बहुत बढ़िया। क्या लेकर आया था, क्या लेकर जाएगा, मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। बाबा, ये जीवनेन माई मुट्ठी बांध कर आये, थोडे मनक्या हात पसारन जायवाळो छे। वा, वा, वा। जे बेटी बेटा याडी, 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 याडी केरेच, आज 13 दन वेगे वो याडीनु याडी शब्द मुंडेर माई कतोय घरेर माई छेनी। छेई, छेई रे भिया। आज याडी। वा, वा, वा। ई शब्द खुटगो। शाबास। पण जीवनेर माई केर भरोसो छ? केरी कोई छेई रा। काई करा पिसा मजना को तमने ना। आई काई गरज छेई। अजित दादा 17,000 कोटी रुपया रे। वा, वा, वा। आज वेळ आयो भगवान। शाबास। ई माईने परती वतलो। वतलो। म्हणजे ई माईन फुटी। फुटी। आसो वकत लायो। लायो। घरेर पिसार एक चित्र ओढेन कोनी मळो। आई मळो कोनी। मळो काई? आहा। बस तमारा हमार कन सच काई? वा, वा। ये पिसा। ये पिसा। यात्रा। ये टोटल महाराजेन दान कर दो। थांब रे। मको मांगरोची काई, मको जबरीती। ये अतराक रे भिया। हा, अतराक। पछ वो पळेती म पळो खरा। वा, वा। ओती गर्भ पळो खरा। आहा। हबल बाई केरी जू। पछ तुई फुकट आलडानी। पिसार वात छेनी। वा, वा। आणि कतरा जी जीवने माई। शाबास। कतराई कमावतो। कतराई कमाव। कोटीती कमावतो। शाबास। शेवटी अजित दादा मरोज ना लोकुर बाई मनक्या एक चित्र हमार भिया कला हमार भाई। हमार भाईच कला। 1500 रुपया हमने घालतो तो करता नी, इंशाल्लाह ताणी ढाकी। ढाकी, ढाकी। पण जीवनेन माई पिसा। वा, वा। म पणो काई करेर छ? छेई, छेई रा। गर्व पणो काई करेर छ? छेनी। कुणसी वातेर म पणो करेर छेनी। वा, वा। प्रेमेती बोला, मीठो बोला आणि मीठो बोलन चले जावा। हा। ई जिंदगी सोपा छ। अच्छा, अच्छा। हो? वा, वा। नी तो काई छ? काई छेई रा। ये जीवनेम कतराई कमाव, फक्त 3 रुपया काफी छ। 3 रुपया। 3 रुपया तीन जाग लाग्यो। लाग्ये, लाग्ये। हो। वा, वा। पहिलो रुपया लागो। लागो। छोरा हुयो। केन? छोरा हुयो। केन हुयो? छोरा हुयो। अरे हुयो केन? मन हुयो। हा, अरे हानु कमत येंदून वाटायला लग जा, येंदू साम मनक्या कने झपचा पर ते लाग। काई गोळ घालू कर मत। ए, हा, हा। छोरा वेगो। वा, वा। ओ छोरार ओर गाडे आपण। गाडे, गाडे। ओ छोरार ओर गाडे। गाडे। ओर बराबर 1 रुपया गडगो। गडगो। लागो नी कामी? लागो, लागो। लागो। पछ ऊ छोरा नानक्याती मोठो हुयो। हुयो। ओन वाया कराय। कराय। जना वायार माई जेन हेलेरो रुपया नाम पड़गो। नाम पड़ो। ओती 1 रुपया कामी लागो। लागो भिया। दी वेगे। दी रा। तीसरो रुपया। तीसरो। काल मारी याडी मरी वी है। हवा। जना कपाळेन लागो। लागगो। हा। वा, वा, कतराई कमाव। कतराई कमाव। लाखेती कमाव। लाखेती कमाव। कोटीती कमाव। कोटीती कमाव। जीवडान 3 रुपया कामी छ। जीवडान 3च रुपया कामी छ। 3-3 रुपया रकाळो, बाकी जग महाराजेन लान दे दो। लाव घर जाव, संदूक वटान लाव। हाव नी, आपण ले जावा नी। काई कमी छ? काई छेई रे भिया। बस कोणसी वातेर म पणो करेर छ? छेनी। केन गर्वेती बोलेर छ। वा, वा, वा। अन जगेर माई कुरेर छ। हा, वा। करताणी भजन कच। शाबास। दन चलेगी, रात चलेगी। ए, हरी से चलेगो। ए, जीवन दन चलेगी। रात चलेगी। रात चलेगी। शाबाश। आयुष्य चलेगो मारो रे। मारो रे। ये जीवडारो छेनी भरोसो। आंग काई केवाळो र। आंग काई केवाळो। शाबाश। छोरा रनिंगेम निकळ्या। निकळ्या। पेपरेन निकळ्या। निकळ्या। पोलिसेर भरतीन जर गो। गो। रनिंगेन निकळ्या। निकळ्या। पेपरेन निकळ्या। हव। मेडिकलेम पास वेगो। वेगो। से पास वेजार बाद तीन प्रश्न पूछच होत। इंटरव्ह्यू ल जोर। इंटरव्ह्यू लच। हानू कनी। तीन प्रश्न पूछच। पूछच, पूछच। तीन प्रश्नेर उत्तर राईट जर दिनो तो ठीक छ। हा। नी तो गेटेर बार काढ दस। गेट आउट कर दस। Get out. बराबर छ? बस प्रश्न पूछाळो मुंड्यांग बेटोच। बेटोच, बेटोच। आज मौज मस्ती करले रे साहब। वा, वा। आज खाले रे। खाले रे। आज पिले रे। पिले रे। केनी मुंडेम आवजू बगदे रे। ए, आज कोई पिये नी, हानू कमत तू। कोनी येत दखारे कोनी दे? कोई पिये नी। दारू बंद जात। केनी काई कमत? अन तांडोई बी आचो शिजू। उठन बमका दिए कोई। मोड़े, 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 माई नानू कर, हणू, नू लेन, नू लेन, नू लेन, नू उतळ हात पड। कोई पिये नी खाली। हा। कोनी हानू, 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 जान, हानू, जान, हा। जान, हानू, जान। नू लेन, नूच पड गया आता। वा, वा, वा। बराबर छ? आवनी, आवनी। हा, रोड बी छ। वा, वा। तांडो आचो छ। एक नंबर छ। मस्त तांडो छ। आवनी, आवनी, आचो छ। मन आवडगो। आवडगो। अन म वळखलो छु। वळखच, वळखच छु। तांडेर माई म उतरगो। हा। की तांडो वळखलो छु। वळखच, मार फजिती वचक वेनी जु काई वळखलो छु। अनुभव छ नी? कोनी तांडो। अनुभव इस खातरी। ए, काई करे नी रे? हा। तांडो आचो छ। दीतो वाजे तो चिमणी लगान ढूंढियो तो कतू। हानू छे नी विजू। हा। जे तांडेर माई उज्ज्वला बाईन बलायच। वा। उ तांडो आचो छ। वो तो आपण बजगे करन समजेरो हानू। वा। जे तांडेर माई उज्ज्वला बाईन बलायच नी। आज म बजगो करन समजेरो। करवाच नी? ठीक छ बा। हा। ठीक छ, चलो, ठीक छ, ठीक छ। आवनी, पेलके दन कमी फजिती हुई छ का? ई काई क्यों करायची? 5 वाज गे, पगु पडपडन पिसा मांगेचा। जरो जेल कोनी नी, पण 5 वाजे का? हा। रातेर 11:30 ती बजून सुरुवात की दे। आवनी, आवनी। बस 5 वाजे कोनी काई, रातेर 11:30। 11:30। हा, बकरा खायेम धुंदी लोक। आवनी, आवनी। अन वो बकरा, बकरा माय हमार दर बस ज्ञान भुलस गे। आणि 6 वाजता जान बेटो रो, हनुमान बेसो। अन म 6 वाजता जल्दी बजन चाल जाय कन बेटो। हा। वो बकरा खाय खाय ले ले कुकरे हो। हा। कोई के? पीमेले नी हो। येर कोर्स मेलोच का? थांब रे तू। काई कोनी केरो रे? वो पीमेले न पियेवा मुंडो ही कोण आचो कर। हा। वो लेल दे नी हो। हा। म वदन दिटो ना केरो छु दसरा। हा। मार साम देखो तम। देख रे मुंडे आगेच बेटो काय? मनी मालम छे नी। हा। काल दसरावे गे। हा। जना मन मालम हुयो। हा। आम 6, 6:30 वाजता तांडेम चलगो, जल्दी सी लाग जाय के। आवनी, आवनी। आम मालकरी मन क्या? हा। म मस्त एकांदी छतेप ले जान मन बसार दिने, अनु छतेप रिया। वा। अन महाराज कला तम येत, आम बेसो क लागो। वा। अन म एक से खाव छ, म काई खाऊ नी। अन एक आयो महाराज। वा। महाराज। महाराज। तमे थांब नी तू। महाराज। हा। तमेन काई जमच? मको काई बापू? हा। कोनी है? हवा। मको बापू, हा माळकरी सामने काई जमेनी बाप। हा। कोनी? हा। ऊ कोनी केरो? हा। ऊ कोनी केरो? हा। बोटीज। जमच काई। बा, म खाऊनी। वा। मार मंडळी खावच। वो खाए खाए माई। वा। कोई केरे। हा। मन बलायची तू। हा। मन नारेज आय कोनी। तार बकरा हिसो पेपर लीचु। लीचु। ये केरो, ये कु केरो। वा। मन नारेज आवगो, नंगर आवगो, मार मन टे खार दो। वा। ये खान जेर जको हानु करता करता 11:30 वाजगे। वाजगे। रातेर। रातेर। बेटो वेरो। हा, हा। एखादी पार्ले पुडा खालेन ताणी, एखादी वीच खावची बेटो रो म। हावनी, हावनी। काई फजिती सेवालाल। वा। ये टर खाले। हा वा। वा। हानी बात वेगी करतानी 5 वाजगे, पर वो लोग काई छा। शाबास। ये कीमत हानु वजा चलो मो यूट्यूब पे बात जारीच ना, लोग के हमार सामू जान ओडी कर जान कर रे। वा। करतानी कुछ तांडो एक नंबर छ। वा, वा। खूब आचो छ। शाबास। अन तम बेटे जोन भजन सांभळ रे, म एक मार मन न कुछ। हा, कनी बापू। जे तांडे उज्ज्वला बाई रो भजन छ। हावनी, हावनी। उ तांडो एक चर बतर्या रेईनी। रेईनी, आचो रच। तांडो आचो रच। हावनी, हावनी। तो कती कती भजन वज गाई। हा। एवढीच कतकरी आये ते बापू, नीलाबाई, भारताबाई, म। हा। ओते ती, काई आपलं रमेश महाराज। वा, वा। ओते ती असे चार पाच महाराज, साहेबराव भिया आम सेज वेते नी। वा, वा। हा, उजू तांडो काई गो? काई तांडो छ रे, मस्तच वा। हा। खूप आचो छ रे, खूप आचो छ। शाबास। एक नंबर कोनी आचो तांडो छ। वा, वा, वा। भजन भजन आचोलच रे, महाराज जाणो तो ओटाने जाणो, कस्त्री करण, कस्त्री करण। हा। कोनी सांभळच बी भजन आचे पण। आपण छो महाराज। चलो, ठीक छ। हा। समाजेर माई येवा ते। वा, वा। आणि हमार बाई स्त्रीक भजन मज कुचुनी लबाड कोनी केरो। ओर सोबत भजन बी आचे वच। आणि बोल तैसा चाले त्याचे वंदावे पावले, के जसो बोलणो वसो चालणो, दन चलेगी रात चलेगी आयुष्य चलेगो मारो रे। मारो रे। ए जीवडारो छेनी भरोसो। आंग काई केवाळो रा। हमने ना, हमने ना आंग पूछेवाळो छ। पूछच। अन काई केवाळो छ? काई रा? आए जलमेमा काई काई किदो। बेटी लढाई मारो तू। शांताबाई राजेश भाऊच। ए वासीला मना करे राईच। ए 100 रुपया भजारे मदत। भगवान पूछेवाळोच मुंडिया की जलमेन काई किदो भा? वा, वा, वा। केती लढाई मारो? वा, वा। केन गर्वेती बोलो? बोलो। केन मपणेती बोलो? शाबास। आणि वजी काई पूछच? काई रा? काई कच? वा, वा। आए जलमेन केन केन भांडो। बोल, बोल। केरी सगाई तोडो तू। केरा खेताले चोरे माहिती। कतरा कला पिया खादो। अरे वा वा। भगवान सेन पूछा। टोटलेन। कतरीक, कतरीक, कतरीक सगाई तोडो। वा, वा, वा। कतराक लोकुन गर्वेती बोलो। शाबास। केती केती लढाई मारो। केर केर खेत वेचाय। केर केर खेत वेचाय। केर केर घर वेचाय। केर केर घर वेचाय। केर केर बळदेर जोडी वेचो। केर केर बळदेर जोडी वेचो। कतराक जाग सगाई किदो। कतराक जाग सगाई करन तोडाय। केर केर फिसकाय। केर केर फिसकाय। कतराक लोकुर तेरवी किदो। आपणेनी विचारच नी। बराबर। मनी पूछस। वंदनीच विचारी एक। मनी पूछस। आपणेनी विचारच। मनी पूछस। केर केर तेरवी किदो। केर केर तेरवी किदो। कतराक पिसा खादो। कतराक पिसा लिदो। कदी फुकट भजन बोलो काई, वो आपण डायरीम छेई। तार भजनेर पिसा केनी गरीबेर लोकुन दिनो काई, डायरीम छेई। दुचु, दुचु। कुण कच? दुचु रे। हा? लबाड मत बोल, दुचु। हा। हा। केन केन दिनो बापू? ए, खूप वाया कर मेलो। हा? खूप वाया किदो। हा, वाया किदो छे। लबाड कोनी के दुचु म। वाया भांदच नी बापू। हा, वाया भांदुचु म। हा, वाया भांदच। हा। भांदच, भांदच। हा वा। गेजे अबेर उंदाळेम सात वाया भांदो तो। हाव नी। गेजे उंदाळेम सात वाया भांदो तो। गेजे उंदाळेम सात वाया भांदो मा। चार छोरी घरान बेटी। भांदच, वाया भांदच। येरो वाया। एक वेळेस लगान तो देखो। कोनी, वाया भांदुचु म। उदे काळ वेजाव जोरो जिंदगी भर। कोनी, वाया भांदचा। हा, भांदच। हमारे रंबाबाई कचरू राठोड, रेवाळ सजगिन तांडा, इंदुरी संमती सुद्धा हमनेन 21 रुपयारो बहुमान छ, जेर बदल धन्यवाद। सेवादार महाराजेर आशीर्वाद। ऊ कोनी केरो मा। वा, वा, वा। हा, बरं। हानु वात छे नी। हा, हा। पण भगवान पूछेवाळो छ। पूछो छ। पण चार दनेर जिंदगानी मळी छ। आचो रो। सेती आचो रा। वा, वा, वा। सेती मिठो बोला। हा, वा। चार दनेरो मळो जलम। वा। त्रिबल। चार दनेरो मळो जलम। शाबास। गर्व मत कर, मिठो बोले। बहुत बढ़िया। अनुज आवाज। वाह, वाह, वाह। बहुत बढ़िया। काई को म? हा, मुंडो दिनो छ तोन मीठो बोलेन। शाबास। कोनी दिनो मनक्या केनी भांडेन। हात दिनो छ तोन धर्म करेन। कोनी दिनो मनक्या केनी मारेन। वा, वा, वा। येई मुंडेती मीठो बोलेस, एक दन मनक्या मरण जायस। वा, वा, वा। सोने सरीक जिंदगी। जिंदगी दिनोच परमात्मा, संत के। शाबास। अरे संत के, माणूस मरावे परंतु कीर्ती रूपे उरावे। मनक्या मरणो काहीतरी कीर्ती करून, लोक रोई चाय आपणे सारू। आवनी, आवनी, आवनी। अतरा अतरी केई चाय, अरे, अरे, अरे। अरे, अरे, अरे। फलाणो न मरेन चावती रे बडा। हा, न मरेन चावती रे। 4-5 दन बचेन चावती, 4-5 महिना रेन चावती और बाल बच्चार माई कुटुंबे माई रेन चावती बाबा। वा, वा, वा। न मरेन चावती, वात जर केना के। केना के। हो गया भजन। हा, एक एक मरज बडा। वा, वा। एक एक मरज कना। कना। हा, हा। वा। एक एक मरज कना। कना। पोळा कना आये दच। बळदेन धोये दच। बळदेन धोये दच। घर लाये दच। घर लाये दच। साज चढाये दच। साज चढाये दच। ओरडा भरन पोळी करे दच। ओरडा भरन पोळी करे दच। निवत करे दच। निवत करे दच। बळदेन हनुमानेन फराये दच। बळद हनुमानेन फराये दच। घर लाये दच। घर लाये दच। बळदेन निवत दे दच। बळदेन निवत दे दच। एके घर एक धोकेन जाये दच। एके घर एक धोकेन जाये दच। सांज 7 वाजगे। सांज 7 वाजगे। डोकरा छोरा जेवणेन बेसो। डोकरा छोरा जेवणेन बेठो। डोकरा खतम। पोळी नूज पडी वेरी। ओरडी भरन पोळी। नूज पडी वेरी। पण जगेम केरच कोण? हा। अब केरी कोई छेनी। छे महाराज। हो। हा। मनक्या जर मरगे विजू। हावनी। हा, एक नानकीस वात कूचू। के ना? तो ना। अब काय रेगो? कुका? कनी? अब तुम्हार भाई छी। हा। छी नी? हावनी। वात खरच। कबिया? तुम्हाती नानक्या छी। हा, तू मोटो छी ला। म मोटो छु। हा। म जर मरगो। म तेरवी करना कुछ लोड लमत। कना मरेची बाब? हा? हानू कोनी के? वायर पकडनी। सामानी तू। हा, का, का। म जर मरगो। म तेरवी करना कुछ। म हानू कोनी केरो? हा। म जर मरगो। मार लार लार तू आयची काय? कुळमक? हा। तार बापेन झल्ले तो नी। दोय मा बेटा एन चले जाओ। बाप तो आयज वाळो छे। हा, ले दो नी बस ओर उरक गोचक, मार मुद्रे गोच नी बापू। हानू छेनी। हा। छेन, उपरेर दोरी तुटगी। हा। अभी आत रबीन छी, रबीन आय ते ती कटवेगी नी। वा। कटा, ओर नंबर कटगो। पण महाराज लोक जल्दी मरस। जिल करी। हम आबज मरानी हा। हम सात आठ महाराजेर बुंदी खाईसोई मराज नी हा। कनाई सांभळो छी तू एकादी झिलकरी मरगेज भाकर। कनाई तरी। अन महाराज? जल्दी मरूज करे तो साल, 2 साल, 1.5 साल, 3 साल एम जाऊज करे एक, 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 एक। कु काई? जल्दी मरच। कसेन? घोळ छनी माई? कसेरो? जल्दी का मरोचो? महाराज लोक जल्दी का मरच? हमेन पगार कम दोचो, हमार सरापे लागच तुम्ही। यदि भगवान दन के वाटा ले जाओ, मालूम काई? हा। पिसा, पिसा, पिसा मत कर। कशेर मत कर। हा? हा। हनु वात छेनी। नजर हेटच छ तार। पिसा। हा, कतीच जाईनी नुजरच रे, टेन्शन न मार। ई काई, काई केऊ करच? हा, मग उ वात कोनी केरो। वा, वा, वा। पण जीवनेर माई कोई केरी? छेई रे भिया। कोईच केरी छेनी। आजकाल तो ना। हा। जो आयचा, जो जाणोस। जो जाणो लागस। हावनी, हावनी। संत ई के। के, के। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। शाबास। कितने सिंह चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। जंजीर। पछ भगवान वत पूछे आलो छ। पूछो छ। केरी सगाई तोड़ो। हा बरा। केन दारू परायो। परायो। केर कंती पीदो। पीदो। कतराक फुगा फेके। हा। उ गणित लगी, गणित। लागी। गणित लागी। लागी, लागी। पिलेन ताणी कतरा हांगो। हा। तू सुद्धा गणित लाग जाव। लागल, लागल। से गणित छ ओर कन। केन केन काई बोलो। केन केन काई बोलो। कतरीक लढाई कीदो। कतरीक लढाई कीदो। ये अभी से लखचू। टोटल। एक वात छोड़े वाळो छेनी। छे, छे। वो तो भगवान निर्गुण निरंकार छ। छ, छ। वर, वर वापर आपणे करे वाळो काव। वा, वा। करतानी ये भगवान। शाबास। तारे सवाई पण हाले वाळो छेनी। वा, वा, वा। तू एक कर्ता हर्ता छी। हा, बरा। तू एक जगेरो मालक छी प्रभु। हा। तारे सवाई कोई छे कोई। छेनी। करतानी टाइमेरो बंधन छ। बोलता बोलता वेळ पहिलो काही 40 मिनिट, 45 मिनिट दिनेच। दिने, दिने। जो हमारे वो झुलाबाई बोले वाळ छ। बोलता बोलता शब्देरे शब्द वेगो विये, तमार सेर कंती म क्षमा मांगू छु आणि होई जो कोण सेवा, हा? हा, होई बुजवत्रा सेवा परिपूर्ण करू छु। आज आणि दयाळू भजन, आज तारो जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नाईक, जय।